जवानी में बींदणी ने भूंडा बोले, दुख देवे बिना माप रो, पर बुढ़ापा में थारे कोई काम नहीं आवेला, सिर्फ बींदणी देवेला साथ आपरो। आज हाथ पग चाले है जद सब मीठा बोले है, पण ए तो सब आप आपरे घर जावेला। आ थारी कंचन वाली काया धूजण लागसी जद भला माईतां री जायोड़ी बींदणी काम आवेला। बींदणियां बिना कोई सेवा ना करे, ना कोई ध्यान राखे माँ बाप रो, क्योंकि बेटो मजदूरी खातिर बाहर रेवेला और बेटियां घर सवारेला आपो आपरो। थे बींदणी ने बेटी जेड़ी नहीं मानोला तो वो थाने माँ बाप जेड़ो मान कीकर देवेला? अर जे माँ बाप बींदणी ने बेटी जेड़ी मानसी, वारे जीवन भर आनंद रेवेला। बेटियां रे जमाई तो वार त्योहार में ही चोखा लागसी, दुनिया तो बेटा रे सामो झांकेला। अर एक दिन दुनिया ने छोड़ जाणो पड़सी, जद थारे घर रो मान तो बींदणियां ज राखेला। बींदणी रो बेटी जेड़ो लाड राखजो, बुढ़ापो चोखो जावेला। गिरधारी केवे प्रेम दियां बिना सुख कोई नहीं पावेला। राम राम सा, खमा घणी। लोग विचार करे रे बुढ़ापा में मारो बेटो सेवा करेला, मारी बेटियां सेवा करेला, लेकिन ना तो थारो बेटो सेवा करेला और ना ही बेटियां सेवा करेला। बेटो मजदूरी रे खातिर घर सूं बाहर रेवेला और बेटियां आप आपरे घर चली जावेला। वास्तव में अगर कोई सास ससुर री सेवा करेला तो वो भला माईतां री जायोड़ी बींदणी सेवा करेला। जय राम जी की।